भाभी, राम राम। राम राम मामी, ठीक सै? ठीक सूं। नू बताओ, टेम पे लिया करो पाणी। थम भी किसे टेम मटका ठाए खड़े हो जाओ। मैं के करूँ, पाणी कदे लेट हो जा अर कदे जल्दी आ जा। इब भी निरी भीड़ लाग री थी, लास्ट में मटका मेरा ही था। तो फिर मन्ने बता दो, एक कानी पाणी की मैं धर जाऊंगा घर ने। कोई बात ना, ये तो मैं ले आई। अर छोटे से काम में तन्ने के दुखी करना? देख, अगर जे मेरी साची बात पूछे ने, मैं इज्जत बहुत करूँ, अर मन में बात सै वा कहूँ के ना कहूँ, कई बार हिचक। जो बात है ना, खुल के कह दे, न्यू कहा करें, मन में भीतर बात नहीं रखनी चाहिए। या बात तो ठीक सै, मन में बात नहीं रखनी चाहिए। फिर मन्ने अपणे आप पर थोड़ी शर्म भी आवे, तू के कहण लाग रहा, के कहेगा, सोचना। पहेली कोनी बुझावे, मन्ने जो बात हो ना, वा बता दे। अगर जे मानने तो बताऊं। जे मानण की होगी तो मानूंगी, जे ना मानण की होगी तो वो क्यूकर मान जाएंगी? बस बात आ ए ना रही। देख, मैं न्यू कहूँ, सोमबीर तो चल्या गया, देख, वा तो भगवान की मर्जी थी। मैं तन्ने दुखी ना देख सकदा। अगर जे तेरे मन में हो, तो मैं तेरे ते ब्याह करना चाहूँ। किसी बात कर रहा है? तन्ने बेरा तू के बोलण लाग रहा है? हाँ, मैं बेरा मन्ने, मैं के बोलण लाग रहा हूँ। थोड़ा सोच समझ के बोल, कोई सुन लेगा ना, बेरा ना के के बात बनावेगा। तो एक बात बताओ, विधवा ने अपनी जिंदगी जीने का अधिकार कोनी है? देख, मैं जानू हूँ, मैं विधवा हूँ, पर मैं खुश हूँ। मेरे गेले मेरे माँ बाबू है। मन्ने बेरा है, थम जिसे खुश हो, जितना काम थम घर में करो ना, मन्ने सारा बेरा है। आमीन। कांध बीच को है, घणी दूर का कोन्या मैं। मेरा ना भीतरला कति गवाही नहीं देता। और सोच के देख, दुनिया के कहेगी? आदमी ने मरे 6 महीने भी ना हुए और इसने दूसरा ना। आमीन, मन्ने अपनी नहीं, मेरे माँ बाबू की इज्जत की बहुत परवाह है। मन्ने भी इज्जत प्यारी है, जद मैं थारे ते अकेले में बताण लाग रहा हूँ। जे इज्जत प्यारी ना होती ना, तो मैं घर ने भी आ सकूँ था, घर ने भी कह सकूँ तने। और मैं तो न्यू सोच के घबराण लाग रही हूँ, तेरे मुंह पे ये बात आ क्यूकर गई? वो देख, मैं ना दबाव कोन देऊं थारे पे। अब मेरा दबाव हो, थम मेरे ते ब्याह करो। महीना में, 6 महीना में, 3 महीना में, जद भी थारे न्यू महसूस हो ना, भाई बात सही कहो था, उस दिन मन्ने बता दियो। मैं वेट करूंगा बात का, इंतजार करूंगा। आमीन, देख, मेरा दिल है ना गवाही कोनी देंदा कि मैं यो काम करूं। बाकी तू मन्ने टेम दे। अभी मैं कुछ नहीं बता सकती तेरे ते। तो मैं दबाव थोड़ी बनाऊं हूँ। सोच समझ के फैसला, यो फैसला एक जिंदगी का है। अर यो फैसला थमने लेना है, क्यों मन्ने तो फैसला ले रखा है। मेरी जिंदगी का फैसला मन्ने मेरे माँ बाबू पे सौंप रखा है। वे जो कर कहेंगे ना, मैं उस तरीका ते करूंगी। देखो मेरी बात सुन, म्हारे घर क्यां ने ब्याह करना है, थम नहीं कराओगे तो वे और किते करेंगे। मैं नहीं चाहता अक म्हारे घर की इज्जत और किते जावे। और इज्जत घर की घर में रह। कहूँ, तेरे घर के जेड़े ब्याह करवावें, उड़े कर, बढ़िया ढाल ब्याह हुआ है, रंग चाहते हैं। मैं तो विधवा होगी, मेरे गेल ब्याह करवा के तू क्यों अपनी जिंदगी खराब करण लाग रहा है? मैं जिंदगी खराब ना करता, मैं तेरी जिंदगी में वे रंग ल्याणा चाहूँ जो तन्ने ढंग से देखे ना। मेरी जिंदगी में एक रंग सै, सफेद, और यो मन्ने अपना रख्या है। यो सफेद है ना, रंगीन बन सके है, अगर तू चाहो तो। मैं तो बेरा ना आमीन के के चाहूँ थी, पर न्यू कह्या करें, ऊपर वाला ने जो लेख लिख दिए ने, वे मन्ने मान रखे हैं। ऊपर वाला लेख जो लिखा है ना, वो सोच समझ के लिखा है। उसने न्यू बेरा है, इसके आगे के होना है। ठीक सै, मैं सोच के फिर बताऊंगी तन्ने। इबे मैं कुछ नहीं कह सकती। कोई दिक्कत कोनी। थम चाहे कदे हाँ भर दियो, मैं थमने दुखी ना देख सकता। जिस दिन थारी हाँ होगी ना, उसे दिन ब्याह करूंगा। पेड़ नीचे न्यू खड़ी करी थी। रविंद्र है। टाइम रह गई। अबे टाप पे आप किस लिए बताने लग रहा है? अरे चाचा, अड़े गाड़ी खड़ी करी थी। अच्छा। मखा छां है पेड़ के नीचे। अच्छा। मेरा अड़ंगा पड़ गया इसका, नीम का झड़ झड़ के देखियो। अबे बेटा, एक बात बता। हाँ। ऊपर रूख है। हाँ। तो अड़ंगा तो पड़ेगा झड़ झड़ के ना। एक बात, छाया भी तो यो ही कर रहा होगा। वो तो सही। सोचण की बात है, यो बेचारा घाम में बळे है, और इसके ऊपर छाया कर रहा है। अच्छा, न्यू तो गाड़ी किसी से? गाड़ी भाई, या तो गाड़ी तो बढ़िया है, चलानी है बढ़िया होना चाहिए। तो बढ़िया। एक बात है, गाड़ी नई हो, हाँ। बढ़िया हो, असलानिया घूंट मारी के चलाओ गाड़ी, के करेगी भाई? या बात तो सही है। हाँ, तो फिर? फिर असली ड्राइवर तो मन्ने ना, अपने गाम में अमीन ए लागे है। अमीन? असली ड्राइवर कहने का मतलब गाम में एक ही ड्राइवर है? मन्ने तो वो ही लाग्या। फिर बेटा, या गाड़ी उसने दे दे तो वो चला लेगा। या गाड़ी? हाँ। दे तो दूंगा। फिर सोमबीर वाली बहू ने घुमाओगा इसमें बिठा के वो। फालतू बात नहीं, तन्ने न्यू बेरा के कहण लाग रहा है? बहू सै वा मेरे घर की, और इज्जत सै, इज्जत के बारे में फालतू बात नहीं करया करदे। मैं फालतू बात करूं? और के करे तू? गाम राम पूरा कहण लग गया है। के कहण लग गया गाम राम? कि सोमबीर की घराली जो कि विधवा है, अमीन गेल खूब हंस बोल के बतलावै अर मिलै है बटोड़िया में। एक बात बता दूं मन्ने, विधवा ने हंसण बोलण के परहेज हो सै के? वो हंस बोल नहीं सकती के? अरे तू 21वीं सदी का है, तू नौजवान बालक सै, तू करे 19वीं सदी की बात। अपना गाम में पूरे 4000 वोट सै। हाँ। उन 4000 वोटां मतलब 4000 आदमी और लुगाई सै। हाँ। और एक की जुबान पे यो जिक्रा है, तो या बात तो मेरे ते कहे ना, घर घर जाके हर एक बार में समझाया फिर। एक बात बताऊं? हाँ। मन्ने घर घर बताने की जरूरत कोनी, समझाने की जरूरत कोनी। जिसमें जितनी अकल है ना, वो उतनी अकल तो अपना काम ले लेगा। रही दूसरी बात, हर आदमी ने अपने बालक का बेरा हो है, किस राह चाले, किस राह नहीं। और दूसरी बात, मेरे घर के बारे में तन्ने ध्यान देने की जरूरत कोनी, मैं अपना आप ध्यान दे दूंगा। ये जीऊं हूं, मरया कोनी हूं मैं। तू तेरे घर कानी ध्यान दे ले। एक बात कहूं बेटा। अमीन सोमबीर वाली बहू कानी ध्यान दे लेगा। फिर फालतू बात करे है। मैं चाचा, मैं साची कहूं। तन्ने कहने की जरूरत के है, जो मैं कहने रहा, मैं ध्यान अपना आप दे लूंगा। तेरे दर्द क्यों हो रहा है, न्यू बता। कोई ना। एक बात बताऊं? रुक जा, पहले मैं बता दूं। हाँ। बादाम खाई है ना, हाँ। कद्दे अक्ल कोनी आवे। ठोकर लागे ना आदमी का, जिब उसमें अक्ल आवे है। अच्छा। तेरे स्यामी आ जाएगी नहीं ये बात। मैं आज तुम्हें बताई है, मन्ने देखा है। कल ना तू तेरे आंख्यां देखेगा ना, जिब यकीन होगा। उस टाइम तो रविंद्र याद आओगा कि उस दिन वो सही कहो था, इब मैं चेत जांदा ना तो बढ़िया था, संभल जांदे हम। लेकिन ना, जिसके ओले लाग रहे हो ना, उन्होंने सच्चे राह दिखा ही कोनी। बेटा, तन्ने बोलने का मौका मिल गया, ओले तो मेरे उस दिन लागे जिस दिन मेरा छोरा चला गया था। ठीक सै, अरे या तो भगवान को आवे नहीं, तेरी के हिम्मत, तू कह दे, जो छोरा हुंदा ना, तो तन्ने पाड़ के खा जाए। 1 मिनट में तेरे दो टूक करे। फिर तन्ने न्यू देख लिया ना, अक पाला सूना है, कोई कहणिया कोनी, कोई हिमायती कोनी। और बेटा, एक बात बताऊं, जब देही में तेरे जान हो ना, तो कोडे पर आजमा लिए, थारे जोगे तो इब्बी सां, किसी ने सही कह रहा के जोहड़ सुखा दो, गार तो पावेगी, समझ गया? अच्छा। हाँ, फालतू देही में। एक मिनट, सोमबीर का एक्सीडेंट हुआ था ना? हाँ। मन्ने इसा ढंग लगा, उस सोमबीर वाली बहू ने अर अमीन ने मिलके मरवाया उस ताई। मेरी बात है ना, कान खोल के सुन ले, सही कहूँ मैं। नहीं, एक नंबर का ड्राइवर था सोमबीर तो, और कदे मोटरसाइकिल में भजाई नहीं। उसका एक्सीडेंट हो गया तो किस तरह होया? गेल तै आगे गाड़ी ने ठोक्या था वो, न्यू उड़्या था। सोच मेरी बात, स्यामी तो टक्कर हो उसका एक्सीडेंट होंदे आनी, पीछे तो किस तरह हो जाएगा? चाचा, तेरी भलाई खातर कहूँ मैं, मन्ने खारे ना लागदे तामी। थारे घर की जिसी इज्जत है ना, उसे म्हारे घर की इज्जत सै, पुराना अनजान सै। जिब बताई मन्ने तेरे ते ये बात। सोच, छोरा मर गया ना, तू तो कदे दिमाग तै पैदल हो लिया, सोचण समझण की शक्ति खत्म हो ली तेरी। कम तै कम पुलिस कार्रवाई करा, अरे बढ़िया जांच करवावा, अरे जिब बेरा पाटा अर किमें, किस तरह मौत है, किस तरह नहीं। बेरा बैठ गया, मन्ने बेरा लग गया बेटा, अब कौन खर्या है और कौन खोटा। हाँ, एक जोटा तेरी सुणदा नै, our new सुणू था, किते नी किते तू साचा ना हो। दूसरी बात, जै तेरी बात साची है तो ठीक है, अर जै तेरी बात झूठी लिकड़ी तो बेटा न्यू समझ ले, अक अपने दिन गिणने शुरू कर दिए। कोए ना, मैं तो मेरे दिन गिण राखे हैं। दिन तो थारली बहू और अमीन गिणन लाग रहे हैं, और मन्ने इसा ढंग लागे है, वो भाजेंगे चाचा, थारा काला मुंह करके जावेंगे। इब तो काला मुंह करने की तैयारी तू कर रहा है, ठीक है, और न्यू कालस लागण कोनी दूं, बस। टाइम तै चेत जा, संभल जा, घर ना संभाल। माँ। हाँ बेटा। ले आई। ले एक बार तरवा देती इसमें। ले, उरे ना जा। आज तो घणी भीड़ हो रही थी नलके पे। तेरे तै कही तो थी, ले चालिया कर, तू भी अकेली चली जा है। ए माँ, मैं भी न्यू सोचू थी, क्यां तै दुखी करी, मैं एकली हूँ तो सही कर लूंगी। और कौन सा घणा पानी आवे है, एक मटका आवे है। बेटा, फिर भी न्यू सै नै, अकेली जा दुख पावै तू। हाँ, कोई बात ना माँ, नू पूछूं थी, रोटी राटी सेक, चून तो सण दिया होगा, मैं रोटी सेक लूंगी। ए बेटा, चिंता ना करे, मन्ने कर राख्या सै सारा काम, रोटी रोटी सेकणी सै, अर जे थक रही हो तो मैं ही पो दूंगी। ना माँ, तू दुखी ना होवै, एक बार बता, मैं के काम आऊंगी फिर? ए बेटा, तेरे बरगी बहू तो सौभाग्य तै मिल्या करे है, जरूर कोई अच्छे कर्म करे होंगे जो तेरे बरगी बहू आ रही सै म्हारे। माँ। नहीं तो आजकल आली कौन डटे है, सीधे नू कह दे है, जद माणस ही नहीं रहा तो मेरा इस घर में के सै। ना माँ, थमने छोड़ के मेरे धोरै के है? बेटा, फिर भी देख। ये तो जो कुछ है, थमे हो मेरे। बेटा, या बात तो ठीक कहण लाग रही सै, पर तेरे माँ बाप के भी तो जी सै, उनने कई बार जिक्रा कर लिया म्हारे आगे, करां के, हमने तो कह दी, भाई हमने तो सारी बात मोनिका पे छोड़ राखी सै, वा जिस ढाल कहवेगी उसे ढाल कर लेंगे। माँ, नू कह्या करे, बाप के घर तै बेटी की डोली उठ्या करे अर सासरे तै अर्थी। इब मैं उड़ै तो आ ली, इब धर्म के माँ बाप मेरे थम हो, अर अड़ै जाओगी ना तो माँ मेरी अर्थी जाओगी। बस। ऊं ना जाऊं माँ, अर थम मेरे तै ना दूर होण की बात ना करया करो बस। बेटा, देख, नू सै ना, बेटा तो खो ही चुकी हूँ, पर मैं नू कोन्या चाहती कि मेरी बहू के भी किमे होवे। तेरे में तो मेरा बेटा दिखे सै, तन्ने देख देख के बाकी जो जिंदगी है, वा जीण लाग रही सां। कोई बात ना माँ, उनकी जितनी लिख रखी थी, बस हो ली पूरी। मैं हूँ तो सही थारे धोरै, मैं एक बेटा की तरियां रहण लाग रही। हाँ बेटा, बस इसे बात का सहारा है, और के है म्हारे धोरै, किमे कोन्या, काम राम तो घणा ही के सै, बस रोवे ना। देख, मैं भी अच्छी बावली सूं, आप तो रोऊं रोऊं, गेली तन्ने भी रोवा द्यूं सूं, नू तो कोन्या भाई तेरी आंख्यां में एक भी आंसू ना आण द्यूं। अर पर के करूं बेटा, छोरे के बारे में सोचूं हूँ, जिद कालजा उमड़ आवे है, अर आंसू अपने आप आ जे है। मन्ने बेरा है, मन्ने अपनी छाती क्यूकर भर राखी है। जब दुनिया ने देखूं ने, बहुत कालजा पाट पाट आवे, पर किते ना किते मन्ने नू लागे है, मन्ने सबतै बढ़िया ना सासू ससुरे मिल रहे हैं, जो माँ बाप की कमी पूरी कर दे हैं। बेटा, के कमी पूरी कर द्यां हां? तन्ने लाड प्यार तै घणे राखे तो सां, पर मेरे बेटे की कमी तो पूरी कोन्या कर सकां ना। मन्ने बेरा सै, एक विधवा की जिंदगी किसी को होवे सै, गली में निकले हैं तो लोगां की नजरां किस ढाल तै देखे सै, किस ढाल के बोल मारे हैं। जिब्बे तो कहूँ हूँ बेटा, अकेली ना जाया कर किते बाहर, मन्ने कह दिया कर, मैं गेली चाल पड़ूंगी। अरे उनका मुंह तोड़ जवाब तो दे सकूं हूँ। ना माँ, तू टेंशन ना ले, मैं ठीक सूं। अर मैं रोटी सेक दूं, गरम गरम रोटी खा लिए माँ, फिर सीळी हो जाएगी। कोई बात ना बेटा, खा रखी सै। तेरा बाबू बैठा था के उड़ै पीपल तले? ना माँ, मन्ने ध्यान ही कोनी दिया। मैं तो इसी बिजी हो रही थी, मैं जल्दी से पाणी लेकर पहुंच जाऊं। बेटा, इब गर्मी गर्मी तो यो भी स्यापा रहेगा, क्यों 6-7 दिनां तै पाणी आवे सै, अर पीण आले पाणी की दिक्कत हो जा है। बाकी तो ले बोर का भर लिया हां सारा नहाण धोण का तो। ठीक सै माँ, कर ले तू भी आराम, मैं इतने रोटी सेक ल्याऊं, फिर मेरे बाबू भी आ जाएंगे इतने। ठीक सै, कर ले। देख, गर्मी आगी, सारा सामान बाहर। भाभी, राम राम। हाँ, राम राम देवर, राम राम। और ठीक सो? हाँ, हम तो ठीक सां। के कर तेरी सुना दे। सारा इखरे बिखरे पड़े, के बात? बस जचावांगे बिसने। ये तूड़ी ताड़ी गेरी थी, नहीं समझ रहा था, काढ दिया बाहर ने। तूड़ी गेर के तम तो, हैं? तो न्यू हो नहीं, डांगरां ने सारा साल चाहिएगी। तूड़ी बिना के काम चाले सै? टीप भी खराब होंदी, और तो ये गांव में बड़े है यार। जगह का टोटा हो रहा सै, थोड़ा सा और छापना पड़ेगा, ये उरली कानी आला। फिर इधर जचेगा सारा सौदा भीतर। भाभी, मैं तो काम आया था थोड़ा। हाँ, बोल, के काम आया था? वो तो ले, तम बड्डे हो, स्याणे हो, समझदार सो, सारी बातां तम भी ध्यान राखो हो, फिर भी न्यू है ले, छोटा मुंह बड़ी बात होगी। ओ न्यू था थोड़ा, हाँ, आमीन कानी ध्यान दिया करो। क्यों? आमीन अच्छा गाभरू हो रहा सै, ध्यान देण की के जरूरत सै? दाऊ पढ़्या लिख्या छोरा सै। भाभी, पढ़्या लिख्या है, अच्छी बात है, गाभरू हो, वा भी अच्छी बात सै। फिर न्यू है थोड़ा, हाँ, गाभरू हो जाए ना बालक, तो माँ बाप का फर्ज बना है कि उसका थोड़ा ध्यान दे, वो कित जावे है, कित आवे है, कित उठे है, कित बैठे है। मेरा बेटा अपना काम ताई जा सै अर घर ने, अर घर तै फिर अपना काम ताई, रोटी पानी खा के छुट्टी हो दिन घरां सोवे सै। देख भाभी, तन्ने अच्छा भला बेरा है, अक मेरे गेला भगवान ने के कर राखी है, है ना भाई? घर में यो तो ले बेरा ऐसा, बुरी तो भगवान भाई किसे गेल ना करे। अर बन गई तो ऊपरले की मर्जी। ऊपरले की तो मर्जी है। तो अब न्यू कहूँ, देख भाई, जो म्हारे गेल बन रही है, वो म्हारे तै बीतेगी। फिर भी न्यू कहूँ था, कई आदमी हैं गाम में, कई बालक सै, वे बात का बतंगड़ बणावे है, अर कई बै तो मेरे ती भी कहवे है, अक थारे बहू के धोरे वो आमीन बोले है, बतलावे, आ जाई करे भाभी। तो फेर के जुल्म हो गया? बोल बतला ले सै तो भाभी सै। भाभी, तन्ने बेरा है, अक बोलण बतलाण में कोई बुराई कोनी। फेर बुराई है क्या में? अक म्हारे बहू विधवा है, अर विधवा ने तमने बेरा है कि चारूं पल्ले साम के राखणे पड़े हैं। लोग कालज मच्छरदानी बाहर को लावेंगे, एक मिनट में बुराई बांध दे भाभी, मरया पड़्या हूँ। देख पवन, हाथ तो जोड़ ना, अर रही बात, जै तन्ने एतराज सै, अर मेरा बेटा भाई हंसी मखौली न्यू है, भाभी गेली देवर करे लिया करे, तो मैं उसने समझा दूंगी। फेर थारी बहू ने मेरा बेटा नहीं बोलेगा। भाभी, बोलण चालण तो मन्ने कोई एतराज कोनी, मगर यो गाम सै ना, इसका मुंह आप बंद कोनी कर सकां। क्यों, बालक सै, जद किमे 19-21 होगी, तो तड़के मैं कोनी चाहंदा के म्हारे कारण ताम भी किते उठण बैठण जोगे ना रहो। सही कह सै। है ना? लुगाई का तो जाड़ जाड़ बैरी हो सै। और कोई फिर मुंह में तै किमे काढ दे, के करया जा दुनियादारी भाभी का। मेरे ते भी लोग न्यू कहने बार को लागेंगे, अक बेटा तो था कोनी, कोई सहारा कोनी था, अर बहू आगे कर दी, तमने बेरा या दुनियादारी जीण कोनी देगी। मैं बेटा गम कोनी भूल्या हूँ, अर मैं कोनी चाहूँ कोई और इसी बात हो। कदे तेरी बहू ए बात कर दी हो। भाभी, मैं तन्ने समझा सकूं हूँ। तो तेरे ऊपर बहू ने भी करड़ी करो थोड़ी सी, धमका सको सो। अक गाम राम के कहेगा तड़के? भाभी, बहू ने भी कहूंगा, अर मैं के कहूंगा बहू ने, तेरी दुरानी ने कहूंगा, वा समझा देगी। फिर भी न्यू है, अक एक हाथ ताड़ी कोनी बाजे, दोनों हाथां तै बाज्या करे है। तेरे ती भी कह दिया मन्ने, अर घरां भी कहूंगा, वो भी ध्यान करेंगे। ठीक है ना? सै, तम थारे आली ने काबू करो, म्हारे आले ने तो मैं आप समझा दूंगी। बस मैं यही कहना था, और तू बुरा ना मानिए कदे, जो सोचो भाई पवन आड़े शिकायत करना, मेरे गैल बोलूं, मेरी गैल की आसंग कोनी। वो कहा करे कि माणस ने सब तै बड़ा दुख के हो है, वो मेरे गैल बीत रहा है। मैं तो टूट्या पड़्या हूँ, बस या न्यू समझ ले भटकदा फिरूं, लाश हांडै और किमे कोनी, जीणा जाणा किमे कोनी। कोई ना, ना चिंता करे, मैं समझा दूंगी। चाय बना दूंगी थोड़ी सी? ना भाभी, बस चाह चू की इच्छा कोनी। रविंद्र? हाँ चंपा। के करा था? क्यों बाजू बाज हो रहे? के बताऊं, हंस गाड़ी का कुत्ता आ गया। कुत्ता आ गया? और मन्ने साइड में कट मार दिया, कुत्ते की जान तो बच गई, गाड़ी साइड में खंभे में लग गई, नुकसान हो गया मोटा। अच्छा, तो गाड़ी भी इब्बे ले आया था, हैं? के करूं तो? तो ध्यान तै चलावा नी, पहले दिखा कोनी था तने? ध्यान तै न्यू कहा करे, गाड़ी चलानी, चार आंख होनी चाहिए, दो आगे, दो पाछे। मेरे तो छह आंख सै, दो तो मेरे सै, दो गाड़ी के आगे हैं, दो पीछे हैं। फिर बेरा कोनी के करमा सूद बैठा है, और न्यू पछो कुत्ता भी ना दिख्या उड़ै। अच्छा? हाँ, बेरा कोनी कदे अचंभा हो गया हो तने? ना, ना। ना, ना, के होती? कै एक रुपया का नुकसान कर दिया। बता, तो नई गाड़ी की इसी तिसी कर दी। 70 हजार रुपये तो आराम तै लाग जाएंगे। अच्छा। आगे तो कति इंजन कति बैठ गया। और दूसरी बात, इसका इंश्योरेंस कोनी, मैं तो सेकंड हैंड ली थी या। बोल, के कर ले साधना का? इन कुत्ता ने बचावा तो मुश्किल, अर जे टेर का तळा आ जे तो पाप सेधे। अच्छा, मैं न्यू कहूँ, गाड़ी तो चलानी ही नहीं चाहिए, और धंधा कोनी टोया जा तेरे को। तो मैं सुनो तो ड्राइवर जी पे, मन्ने तो इसा ढंग लागे है, इन्हें कबाड़ में बेच बाच दूं, कि इतने रुपये तो मन्ने कोनी, तेरे बापड़े हैं के किमे? मेरे कन कड़े तै आवे थे, मैं के बिजनेस करूं, जो मेरे कन इतने जने रुपये धरे हो। तू तो खर्चा करवाण लाग रही सै पढ़ाई के ऊपर। फिर पढ़ू ना, तन के मतलब है, पढ़ लिख के नौकरी लागूंगी, न्यू कोनी गाड़ी के हैंडल पकड़ूंगी जाके। अच्छा, इतना आसान कोनी था गाड़ी चलाना। वो तो मन्ने बेरा है। चाहिए है। कितना मुश्किल हो है, ड्राइवर की कोई जिंदगी कोनी होंदी। और देख, ठीक है। तो थोड़ी रगड़ भी लागी हाथ काढ़ के, घणी को लागी, फिर मैं तो बस बीटाडीन लगा ली, मैं हो जाएगा। मैं कहण लाग रही, गाड़ी चलाना कोई खामखाई का पंगा है। छोड़ दे नी तू गाड़ी ने, और काम लाग जा। आपे छूट गई, 70,000 रुपये सै कोनी इस पे लगाण ने, खड़ी रह गया। ऐसे न्यू बता, चाचा चाची ठीक सै के? सारे ठीक सै। कई दिनां में दिख्या तू तो इन्ने। तने एक बात का बेरा सै? कौन सी बात है? गाम में रुक्का पाट रहा है। रुक्के तो रोजे पाटे, कदे किमे हो जाए, कदे किमे हो जाए, बता फुट्टा भी गाजा दे। इबका जो हो रहा है ना, लोगां ने विश्वास करना मुश्किल हो रहा है। देख, बातां ने गोल गोल ना घुमाया कर, जो बात है नी स्पष्ट कह दे। अमीन कोनी के? हाँ। वो लुगाई बरगा कान बिना ही हांड्या करे। हाँ। क्या हो गया उसके? चाचा पवन और का है, वो सोमबीर वाले को, सोमबीर तो गया गुजर। हैं? अब वो देखा कोई गाम भी कोनी जांदी। न्यू बता, उनके बालक नी चिलक नी। हाँ। वा उरे रहवे क्यों है? किसका सहारा रहवे है? अमीन के सहारे। फिर अमीन की उसने हासिल हो जाएगा, खामखा ही पीछे पड़ रही, आपकी भी बेइज्जती करावे। हासिल हो तो गया, रोज मिले सैं, बोले बतला सैं, फोन पर 4-4 घंटे बात करे हैं। बोलन बतलान तै इन तै के होवे, बदनामी होवे ज्यादा तो। के उसके गेले ब्याह कर लेगी वा? फेरे लेने जरूरी कोनी होंदे ब्याह खातर। तो? मन के मन में मिल जाया करे ना एक दूसरे तै। न्यू लगा ले ब्याह हो जाए। किसा जमाना आ रे, जमाया ना नाश हो गया देश का। देखिए, जे तो कॉलेज में जाओ है, संभल के रहिए, कतो भी किसे हाँ, कई ले रही हूँ मैं तो पीछे पीछे छोरे, किसे के भाज जूंगी लेकिन। तू अमीन जरूर भाजेगा उन्हें लेके, देख लिया ढंग। हे भाजे जागा, उन बरगे संस्कार कोनी। और गलत है, खामखा ही। न्यू कोनी जे उरा पड़ी है तो ढंग से तरियां रह ले, नी आपके घरां चली जा, वे के घर के दोबारा ब्याह कोनी। तो अगले ने पसंद अमीन है। फिर इसका गेला करवा ले, घर का कह दे। का प्यार के चक्कर में तो कांड होया है वो साला सुमबीर आला। गांव तो न्यू कहण लग गया ही वे। सही बात के, वा कदे की पसंद कोनी करे थी अमीन उसने, सोमबीर ने तो। हाँ, देख, सचली बात तेरे मुंह ते पहले लिकड़ी ना, अमीन ने पसंद करे थी। है ना? हाँ। या तो है ही। देख के कलयुग आया है। अरे विधवा लुगाई सै वा, उसका धणी मर गया, अमीन ने तो न्यू सोचनी चाहिए। भाई देख, इस गैल तो बोलने में भी बार आने हैं कि विधवा लुगाई ते तो टल के चाल्या करे माणस। न्यू कह्या करे, मुंह दिख जाए तो वो काम ही पूरा कोनी होवे। अरे ये आशिकी लड़ा रहे हैं, बता, शर्म की बात है, न्यू कोनी देखदे भी आप आपका घर बसा ल्यो। ना, ना, घर तो उजाड़न की राह चाल रहे हैं ये, एक गेली दो घर उजड़े हैं। सोमबीर देख कितना सुद्धा था बेचारा। सुद्धा भी था, सुथरा भी था, फिर मन मिले का खेल हो सारा। कुछ नहीं, दुनिया ठीक है, चल जा, के काम जावा था। कहूँ, देख, पूरा गाम में तो बेरा पट रहा है, फिर तू तेरे मुंह किसे ते ना कहिए, और मैं मेरे मुंह ना कहूँ, बस ते अपना समझो ना, जिस करके बता दी मैं तो। ठीक है, तो कोनी बतानी, और के बतानी है, सब ना बेरा है, बताने की जरूरत भी कोनी। 70,000 रुपया जुगाड़ कर दे, तेरे मम्मी पापा ने कह दे, वो दे देंगे, ब्याज लगा लेंगे, तार दूंगा आस्ते आस्ते, मेरी गाड़ी ठीक हो जाएगी, कमाण खाण की राह मिल जाएगी मन्ने। देख रविंदर, इतने तेरे रुपये कौन देण लाग गया? अर ले फिर भी तेरे खातर मैं पूछूंगी। चलो, ठीक है। ठीक सै। रामफल का जा, क्यों रुपये पा जाएं तो। जा। गंडा सही रांद काटनी पड़ेगी। डांगर तो सही कोनी। अरे तोड़ी बेखा में गिरवा दी माँ ने। अक बेरा नी, डांगर ल्यावा तो ल्यावा, ना भी ल्यावा। के करेगी तोड़ी का? के सोचण लाग रहा बेटा? माँ, नू सोचूं, एक गंडासा ने दे दूं, ठीक रहूं। क्यों? तन सुहांदा कोनी घर में? सुहाण वाली बात कोनी, डांगर तो सै कोनी, खामखा जगह रोक रहा है। भैंस ल्यावांगे बेटा, कोनी सरदा न देणे बिना। थन बेरा सै यो मोल का आवै सै घी दूध, कोनी रंजत आंदी, तूड़ी गिरवा ली मन तो। या तो मैं सोचण लाग रहा हूँ, बेखा में तूड़ी गिरवाए खड़े हो गए हम तो। ले बेटा, देख, दोनों माँ बेटा कर लेंगे, हैं, और न्यू कहा करें कि मैं सेर डोका बेच देंगे, चाट जोगा आ जाएगा। तेरी मर्जी है, चाहे किमे कर ले। किन दे तुम? मेरी तो मर्जी कोन चाले, मर्जी तो आजकल तेरी चालण लागी। मन्ने तो ईब न्यू बेरा पाट्या, मेरा छोरा जवान हो गया। माँ किसी बात करण ला रही है? और किसी करूं? के कहण ला रही, तन्ने न्यू भी बेरा है? मेरी बात सुन ले ध्यान ते। वो पवन आया था उलाहना देण खातर, तेरा चाचा। उलाहना देण खातर? मन्ने तो उनका किमे कोन ठा यार, ना के लड़ाई करके आया उनके लिए। तै लड़ाई तो कोनी करके आया, उनकी बहू तै बात करे था के तू? हे भगवान, एक बात बता माँ, बहू तै बात कर ली, ना तो मेरी भाभी लागे है, मैं मानू हूँ, तो के जुर्म कर दिया मैंने? या बात मन्ने भी कही थी, अक भाभी से बोल पड़े तो के पटमेली पड़गी, अर हांसी मजाक करे लिया करे, रोवा था, फफोंडरे करा था, बोल्या मेरी तो भाभी विधवा बहू से, मेरा छोरा होंदा तो और बात थी, और तेरे अमीन ने समझा लिए, ये कर लिए। बेटा देख, ये इस तरह की बात सुणन ना मिले है ना, मन्ने अच्छी ना लगदी। देख माँ, मैं उसने किमे गलत तो बोल्या कोनी। अरे ठीक से भाई, मेरी गलती होगी, मैं उसने बोल पड़या, आगे टाल कर दूंगा बस। अर जब तै न्यू कहंदा हो ना, तो मन्ने ब्याह दे, तेरे मामा धोरै आज फोन करूंगी, और रिश्ता ले किते न किते तक करवा देगा तेरा, और काट दूंगी रांद। ब्याह तो होना है, मन्ने बेरा है, फिर थोड़ा टाइम दे मन्ने। तो टाइम कितना क लेना से वो बता दे, पर किते खड़्या ना पा जाइए, मन्ने रात तक सुननी नहीं चाहिए। माँ, वा चिंता ना करे, तेरा बेटा किते गलत पाओ ने तो मेरी नाड़ काट लिए, मारे भी ना करूं, लेकिन 6 महीने का मन्ने टाइम चाहिए। किसे दी मन्ने कह रखी है, अगर जे उसने हाँ भर दी ने तो मैं फिर ब्याह ओड़े करवाऊंगा। ठीक से तो देख बेटा, तन्ने बेरा इस बाप तेरा सै नहीं, माँ सूं, एक माँ का डाकला, और फिर कोई घर ना किस तरह की बात करे तो मन्ने बेइज्जती सी महसूस हो से। उसके कान कोन भर गया, न्यू बता पहला तो। के बेरा कौण भर गया, बोले पूरा गाम में न्यू हो रही सै, अक अमीन म्हारी विधवा बहू के गैल बतलावै सै। गाम में एक ए चुगलखोर है, उसने तू भी जाणे सै अर मैं भी जाणू सूं, साबत गाम में। उस माणस ने जब तक किसे के भांडे नहीं भिड़ ले ने, इतने उसने ज्ञान कोनी आवे। तो बेटा बस आगे ध्यान राखिए, ठीक सै? अर तन्ने रोटी खा ली के? हाँ, रोटी तो खा ली थी मैंने। ठीक सै तो। बता दे ना वहाँ गंडासा आली। ना बेटा, मैं तो एक बरसम का पटा और लेऊंगी अर भैंस लेवांगी, आगी समझ में? अर तन्ने बेरा सै, दो माँ बेटा सां, आच्छा खावांगे, अर आगे सी ब्याह करूंगी, बहू ने भी दूध देणा घर का मिलेगा। के धरया सै, चीजां ने बेचण में कदे खरीद के ले आए थे ना जी, बहुत महंगा आया था यो। अच्छा, नू बता, वो परला प्लाट में इतना कबाड़ गेर राख्या, के करेगी उसका? कबाड़ तो यो आड़ै भी गेर राख्या, ये रिक्शा खड़ी कर गए, यो खाली दिखै सै लोगां नै, कोई साइकिल खड़ी कर जा सै, साइकिल तो मेरी सै, भूल रही। कोई भांडे गेर जा सै, तो तू इब किसे ने दे दे, इब तेरे पै चाल लगी और। देख भाई माँ, या साइकिल मेरा बाप ने ल्याके दी थी मेरे ते, मैं साइकिल नहीं बेचण दूंगा, एक तो या अर एक या। ठीक सै, ना बेचण दे तो, इब इन पर झूली जागा के तू? झूले, या तो ले मैं ठीक करा के चला लूंगा। ये तेरे बालक चला लेंगे आगे। ये मेरे बालक चला लेंगे। चोखा, आगे की सोचो सै। अर ये भांडे भूंडे? गर्मी आ गई, बारणे चाहिएंगे। हे भगवान, नए लियावांगे। जितना ठंडा पाणी पुराणे मटक्यां में रहवै ना, उतना ठंडा पाणी नए मटक्यां में कोनी रहवै। चोखा, स्याणा हो गया, मन्ने तो लागै सै तू, हैं? हाँ, स्याणा तो ले होएगा, तन्ने लेट बेरा पाट्या। माँ ने तो लेटे बेरा पाट्या करे, माँ खातर तो वो डेरा करे सै। माँ, कितना है। एक बात बता, एक कहावत सै पुराणी, देख, मन्ने तो इतना ज्ञान कोनी। न्यू कहा करे, जब बेटी स्याणी हो जाए तो घर क्यां ने फायदा कोनी हो, गाम ने फायदा हो जाए। फिर यो बेटा स्याणा हो जाए तो गाम ने फायदा क्यों कोनी होंदा? बेटा, जिब तो न्यू हो जा सै ना, अच्छा, लोग राजी होया करे, बेटा हो गया, अच्छा, छाती फूकेगा, छाती का पीपल बनेगा, लोग सारी ढाल के सै, छोरी हो जा, ते या भाज जाएगी या न्यू हो जाएगी। एक मिनट रुकिए माँ। हेलो, हाँ भाई, भाई काम लाग रहा था, बता, मैं आ रहा था किते, वो भी ब्याह होगा, विवाह होगा, मन्ने तो जाणा है किते। मैं बताऊंगा थोड़ी बार में, एक बारी वो करूँ। अरे भाई, तेरे तो फोन ने बहुत घणे आवैं सैं, मैं रोटी खा ल्यूं, मन्ने ना खाई सै। माँ, फोन सै तो फोन भी आवेंगे। मैं तो रोटी खा ल्यूं, तू तो कोनी खा। हाँ, तू रोटी खा ले। और दूध लिया ये तेरी ताई कतै? 2 किलो लिया आज। लिया, खीर बनाओगा, हैं? ना, खीर कोनी, दही जमा देंगे। अच्छा। साले हो गए भाई। कोई ना, जिस दिन फंसा उस माणस ने मैं बताऊंगा। निरा कूड़ा हो जाए भाभी। भाभी। चंपा, आ जा बेबे। अच्छा, झाड़ू काढण लाग रही है? हाँ, झाड़ू काढूं थी। थोड़ी लासी घलवाणी थी। लासी तो बेबे आजकल देणा ही सही हुआ, गर्मी पड़न लाग गई। भाभी, थोड़ा सा तो घाल दे। हाँ, नू तो एक गिलास तो घाल दूंगी मैं। फिर न्यू बता। हाँ। तू टिकदी कोनी के? के हो गया, मन्ने के कर दिया ऐसा? सारा गाम में थू थू हो रही है। किमे तो शर्म कर ले भाभी। देखिए, मन्ने करया के? कितनी चमक वाली चुंदड़ी पे ओढ़ रही है तू। अरे, इसमें चमक के है यार, 500 रुपया का सूट पहर के आ रही हूँ मैं तो। फिर 500 का क्यों पहरे तू? इसा पहरना चाहिए जो सीधा सिधाण सा हो। भाभी, एक बात बताऊं के? हाँ। देख, सारा गाम नै बेरा है। अब मैं कहूँ नी तन्ने भूंडी लागूं, या अच्छी बात कोनी। तू सारी हाण उस भाई अमीन गेल लागी रहवे। मन्ने इसी कोई बात ना कही चंपा, और मन्ने के बेरा कोनी के सही है के गलत है। जे बेरा हुंदा तो न्यू रोज की रोज मिले के उसते? सारे देखे तमने बाड़ बटोड़ा में, आसे पासे। कर लियो शर्म किमे। चंपा, दुनिया का तो काम है बात बनाण का। बात क्यों बनावे? तम मौका ही क्यों देओ? इसे काम करेगी तो बात बनावेगे। फिर हमने करया के है? किमे गलत थोड़ी करया है। देख भाभी, कोई सच ना बोल्या करे, अब बाकी नी, लोग देखे नी, वे सही देख्या करे। तू अपणा मुंह तै सच क्यों बतावेगी? अर मन्ने तो इसा लागण लाग गया, मेरा भाई मरया कोनी था, जरूर तन्ने मारया होगा। बावली हो रही के? के कहण लाग रही है? मैं कोनी कहंदी या बात, सारा गाम कहण लाग रहा है। मैं ना मानती इसे गाम ने। क्यों कोनी माने? मन्ने बेरा मन्ने के खो रख्या है। जे तेरै इतनी शर्म होंदी तो इतनी सज धज के रहवे के तू सब दिन? क्यों? जिसका आदमी मर जा, उन्हें जीण का हक कोन्या? फिर जी ले ढंग सर ते, तेरा रह रख्या के है उरे? तू अपणे घर ने क्यों नहीं चली जावे? क्यों चली जाऊं? ब्याह के आ रही हूँ, मेरा माँ बापू है। बालक नहीं, चिड़क नहीं, तू उरे करे के है? कम से कम दोबारा ब्याह तो हो जाएगा तेरा। तू रह रही उसे खातर है। देख, मेरे तै फालतू तो बकवास करने की जरूरत नहीं है। लासी लेणा ही है, बेशक तो चली जा। क्यों चली जाऊं? मेरे बारे में कहने की जरूरत नहीं है। मेरे ताऊ और ताई जीवे है, उनके धोरै आऊं लासी लेण, तेरे खातर कोनी आंदी मैं। या तो तू मन्ने टकर गई, जब मन्ने धोरै आवे है, तो मेरे पे इलम क्यों लगाण लाग रही है? इलम मैं कोन लगांदी भाभी, शर्म आवे, समाज में रेवां। आज तेरे खातर बात बना, तड़के दूसरी भी स्त्रियां बात सीखेगी। जो तेरे लक्षण है नी, ये लक्षण और भी छोरियां करण लाग जाएगी। कोई घर ना बसावेगा ढंग से तरियां। तू फिर भी गलत सोचण लाग रही चंपा। देख भाभी, तू सही है या गलत है, वो मालिक नै बेरो, लेकिन जो लोग देखे है नी अर केवे, वो ही सुणे जाओगी। बेशक तू ठीक हो, मैं न्यू कोन कहंदी तू गलत है, लेकिन किसे ने किमे तो देख्या होगा, न्यू तो ना गाम केवे, म्हारी कोन कहंदा कोई किमे। एक बात बता, आंदी जांदी ने वो राम राम कर दे है, मेरी गलती है के उसमें? ना। मैं बोल के भी ना चालूं। वो तेरे गेल क्यों बोले है? पड़ोस में और भी घणी भाभी है, उनके गेल तो क्यों इसमें भी मेरी गलती है के? गलती तो जरूर तेरी ही पाओगी भाभी। न्यू वा तेरी सोच है। वा मेरी सोच कोनी भाभी, सारा गाम की सोच यही बन रही है। कोई आदमी की इतनी हिम्मत कोनी होंदी, वो उसके गेला बोले, उसना काम करावे, घेर में जावे, घरां आवे, जो कोई घर में कोन दिखा, जब के लेण आया करे उरे। अड़ोसी पड़ोसी सारे बता दे बात, बताने की जरूरत ना होंदी। जो तू सोचण लाग रही, इसी कोई बात कोन्या। और मेरे माँ बाबू की इज्जत की जो परवाह है ना, वो तेरे ते ज्यादा मन्ने है। मन्ने बेरा है, मन्ने क्यूकर रहना है। अच्छा, तो एक बात बता फिर, तू रे किस सहारा रेवे? मेरे माँ बाबू रहण लाग रे। अच्छा, माँ बाप उनकी सेवा करण लाग रही मैं। अच्छा, चले भाभी, मन्ने के लेणा है? मेरा जो मन में थी, जो मन्ने सुणी थी, वा मन्ने कह दी। इब तेरी मर्जी, ल्या दे लासी घाल के। तेरी गलत सोच है चंपा या। मना या सती सावित्री, सारा देश ना बेरा है, जिसी है तू। के बात है? मैं तन्नू बोले बात करनी सा। हे बा क्यों रे चुपचाप बैठ गए? तो और के बात करूं? जीणा हराम हो रहा मेरा। गली में लिकड़ूं, दो बात सुनने मिले है, 10 बार समझा लिया, अक हिसाब से रहा करो। तो के हो गया? इतने छो में आज ते पहला तो कोनी देखे मैं थारे ताई कदे। तन्ने बेरा भी कोनी के हो गया? तो किमे बात बताओगे जिबे बेरा लगेगा। वो छोरा आमीन इस बहू गेला बात करे है। बहू गेला बात करे? हाँ। किसी बावली बात करन लाग रहे सो, अपनी बहू इसी कोन्या। अर फिर नू लगा ले देवर भाभी का रिश्ता है, जे किमे काम सर बोल भी लिया हो, तो कौन सी बिजली पड़गी? बिजली पड़गी, तन्ने कोनी बेरा, यो गाम राम से किस किस का मुंह पकड़ दे हांडांगे। लोग नू कहे, अक तेरी के कहूं, मेरे मुंह तो जचदा भी कोनी बहू के बारे में। अक बोल्या बहू गलत सै, तू छोरा गलत गलत बतलावे है। देख, स्याणे बूढ़े बुजुर्ग नू कह्या करे सै, दाती के एक पासे दाते होए हैं और दुनिया के दोनों तरफ। कोई अच्छा करेगा तब भी बोलेंगे और माड़ा करना तो बोलना ही बोलना। भलाई का ठीकरा किसे ने कोन्या मिलदा। अर एक बात बताओ, लोगां की बात पे विश्वास करण लाग रहे सो तम, अपनी बहू पे विश्वास कोन्या तमने? बहू पे विश्वास है, अर जिद्दे मैं चुप बैठ्या हूँ। दूसरी बात, किस किस के धोरे जाके मैं विश्वास दिलांदा फिरूं, अक म्हारे बहू ठीक सै। अर दूसरी बात स्याणी, बहू की उम्र देख, को आंगली ने, को गोदी ने, बता, क्या के सारे दिन काटेगी या? मैं इसती 50 रुपए कह लिया, अपने घर चली क्यों ना जांदी? आड़े के धरे इसका? बेटा गया तो बहू भी चली जागी। देखो, जी दुखी ना करो ना, या बात सोच के देखो, जान ने तो या के जा कोनी सके ना, पर या के सोचा है कि थारा बेटा तो जा लिया, पर थारा बेटा मैं ही सूं, थारा सहारा मैं दिन काट लूंगी, पर घरां कोन्या जाऊं। काल ने या कहना कोन को इंसान मैं, के देख, रांड के खसम मरते ही आप घरां जाके बैठ गई। अपने बूढ़े सासू ससुरा के बारे में भी कोन्या सोची, अपनी बहू सोना से सोना। तन्ने कोन बेरा सही, ये समाज है ना, या दुनियादारी है, ये सोने का भी काई लगाते हैं। आड़े तो सीता भी कोनी बख्शी गई, इस बहू की तो के हिम्मत से। हाँ, तो बस फिर। सीता के ऊपर भी दाग लग गया था। फिर मैं कोनी चाहता, मैं कोनी बर्दाश्त कर सकूं। मैं टूट लिया, बिखर गया, मेरे में हिम्मत को रह रही लोगां से जवाब देण की, लोगां के घुलण की मेरी हिम्मत कोनी। कई बार तो मन्ने कोनी बेरा पड़ता, मैं के कह जाऊं, के कहना है मन्ने। स्याणा, तम हिम्मत हार जाओगे तो मैं अर या बहू किसके सहारे लागेंगे? हैं? अर एक बात सोच के देखो ना, ये भी तमने ही तो कही, इसका गोदी कोई बालक न है, चिलक न है। हाँ, नू बताओ, भरी जवानी में विधवा हो रही सै या। चाहूँ तो मैं भी नू ही सूं, कहीं इसने किसे का पल्ले ला देवां। हाँ, जे बुरा ना मानो तो एक बात कहूँ। मन्ने बेरा सै, कहण की भी जरूरत कोन्या, समझ तो तम गए जो मैं कहणा चाहूँ सूं। राड़ तै बाड़ आच्छी, लोगां के मुंह भी बंद हो जाएंगे अर अपणी इज्जत भी रह जाएगी। वाह, बहुत घणी हिम्मत ले रही है तू, बहुत बड़ा कालजा है तेरा, बहुत बड़ा दिल है तेरा। श्याणा। तन्ने एक बार भी न्यू कोनी सोची कि तू के कहण लाग रही है? हाँ, कोन्या सोची मैं, क्योंकि मैं एक माँ सूं। एक कन ठंडा दिमाग तै सोच के देखो, जे इसकी जगह अपणी बेटी के लिए या बात बणेड़ी होंदी, तो उसने न्यू घुट घुट के जींदे आणी तम देख सको थे? हैं? या अपणे आगे किमे बोलदी नहीं, इसका मतलब यो थोड़ी सै कि आपां इसके बारे में किमे सोचां ही ना। रोओ ना तम। एक या अपणे बेटी, बेटा जो भी है, अपणे सारे फर्ज निभाण लाग रही सै। आपां ने धर्म के माँ बाप समझे है या, तो के आपां अपणा फर्ज नहीं निभा सकदे? ठीक है, बहुत बढ़िया बोली है तू। क्यों, बेटा मन्ने खोया है। अच्छा, ये दर्द मन्ने बेरा है। किसी बात करण लाग रहे सो, मन्ने पूछ के देखो ना। अरे, कोई दिन इसा कोन्या जाता जो बैठ के मैं रोऊं ना। अरे, तमने तो सिर्फ वो हाथां में पाल्या पोस्या है, मन्ने तो 9 महीने अपणी कोख में राख्या था, जिंदगी जी सै मन्ने उसके गेली। अरे, इसी बात करण लाग रहे तम, ये बात बोलण ते पहला कम से कम एक बार सोच तो लेंदे भी के कहण लाग रहा सूं, वा भी एक माँ तै। संतोष, मन्ने तेरे तै कुछ देर पहले कहा था ना कि मन्ने कोनी बेरा मैं के बोल जाऊं, मेरा दिमाग ठिकाणा कोनी। कई बार तो मैं भूल जाऊं अपणे आप ने कि मैं के करण लाग रहा हूँ, तो मेरा के फर्ज है। याही तो कहूँ सूं ना, जो मन्ने कही है ना, छो में ना हो, आराम तै ठंडा दिमाग तै सोच के देखो उसने, कोई दबाव कोन्या थारे पे। जो तू कहण लाग रही है काम उसके। अगर आपां चाहवांगे तो हो सके है। आपां न्यू बताओ, कै दिन के सां, साल, 2 साल, अर एक पैर उठावां हां, दूसरे की आस भी कोन्या, फेर के या दुनिया इसने जीण देगी? श्याणी, बात तो तन्ने बहुत बड़ी कही है अर बहुत बढ़िया कही है। अगर करूंगा बात भाभी तै, अगर मेरी बात मान लेंगे तो इस बालक का जीण का सहारा हो जाएगा। ठीक सै, तो इब रोणा बंद करो अर चलो किमे खा पी ल्यो, तमने सवेर का किमे खा कोनी राख्या। रोणा तो करम में लिख राख्या। बस, आपां ने छाती पे मुक्का मारना पड़ेगा, यो सब्र का घूंट पीना पड़ेगा। भाभी, आ जाओ, बैठ जाओ। हाँ, क्यों बुलाई, के बात है? भाभी, बुलाई के, तन्ने अच्छा भला बेरा है अक गाम में के हवा फैल रही है। जड़े भी जावां हां, उड़े यो जिक्र सुणां हां। तो या बात मैं तो पहले ही समझाऊं थी, अक थारी बहू ने करड़ी करो, ये बात के अच्छी सै, गाम में बदनामी करवा राखी। ताली एक हाथ तै कदे ना बाज्या करे, हम इसने करड़ी कर ल्यांगे। अर अमीन काबू में रह जाएगा। वाही बात है, किमे बात होई सै तो दोनों तरफ तै होई होगी। भाभी। अच्छा, तम के कहना चाहो सो? अक मेरा छोरा गलत सै? ना भाभी, हम न्यू कोनी कहंदे अक तेरा छोरा गलत सै, अर ना हम न्यू भी कोनी कहंदे हमारी बहू गलत सै। हम तो न्यू कहां जो यो टेम सै ना, यो टेम गलत सै। हाँ, जै तू चाहवै तो इस टेम ने भी हम ठीक कर सकां हां, अर इस गाम राम की जबानी बंद कर सकां। तो फिर कर ल्यो ठीक है, मेरे छोरे तै के मतलब सै तमने? अमीन। अमीन, तू भी आ गया के बेटा? बस मुड्ढी ले ले बेटा। मैं न्यू कहना चाहूँ अक देख, तन्ने भी छोरा ब्याहणा है। ब्याहूं तो गई है। अर मेरे भी छोरा कोनी, बहू विधवा हो रही है। भाभी, जै तू चाहवै तो क्यों ना इस बहू का हाथ अमीन का हाथ में दिया जा। तू बावळा हो रह्या सै के? मेरा बेटा कुंवारा सै, अर कुंवारी छोरी ल्याऊंगी मैं तो, गाम रिश्तेदारियां में मेरा के अलज रह्या सै, अक कोई ब्याह ना जागा। माँ, मर्दे तै उस दिन कही थी ना, अक मन्ने किसे तै टेम दे राख्या, अगर जो उसने हाँ भर दी ना, तो ब्याह मैं ओड़े करूँगा। किसने दे राख्या बेटा टेम? बता तो सरी। फिर तन्ने टेम दे राख्या, हम उड़े करांगे। बता, थारे क्यों गल पड़ांगे? चाची, तो बुलाइयो भीतर पे। मोनिका, ए बेटा मोनिका, बाहर आ बेटा। हाँ, और आ जा। आड़े दे राख्या मन्ने। बेटा, तू बावळा हो गया के? हैं? अरे, अपने रिश्तेदार मर गए के रिश्ते करवाणे हैं? माँ, एक बात बता, अगर किसे का धणी छोड़ के चल्या जा, तो उसने जिंदगी जीने का कोई अधिकार कोनी, पर दूसरा ब्याह ना कर सकती के? भाभी, छोरा ठीक है, गलत कोनी कहंदा। एक बात बता, या बहू विधवा होगी, इसमें इसका क्या कसूर है? इसने क्यों फांसी तोड़न लाग रहा यहाँ पे? एक बात है, इसकी जगह मेरा छोरा होंदा आज, अर या मर जांदी, मेरे छोरे ने दोबारा कोनी ब्याह दूं मैं। इसने ब्याह का कह दे कोनी भाभी, क्यों फांसी तोड़न लाग रहे हो बालकां ने? जीजी, एक बात सोच के देखो, थारे पे कोई दबाव कोन्या गेरदे हम, भाई तम हाँ म्हारे कहण पे यो काम करो, पर ठंडा दिमाग ते सोच के देखो, आमीन की खुशी इसे में है, तम इसने किते और ब्याह दोगे, उसकी भी जिंदगी खराब, इसकी भी जिंदगी खराब। क्यों? मन मिले की बात होवे, मन कोन मिलेगा इनका। भाभी, दो बालकां की जिंदगी का सवाल है, उस दिन भी तेरा हाथ जोड़ू था अर आज भी जोड़ूं। भाभी, झोली करके मांगू, आमीन। बालक मन्ने दे दे। के कहण लाग रही है? ये के कहवैं, मन्ने बेरा कोनी। बस मन्ने एक के बेरा है, अगर ब्याह करूंगा तो मोनिका ते, नहीं मैं कुंवारा रह लूंगा। भाभी, इब तेरे हाथ में, इन बालकां ने जीण का अधिकार दे दे। कि मैं बताऊं, मन्ने सारी उम्र चाहे पाप करया चाहे पुण्य, फेर आज एक मौका मिल रहा है। अक सुसरा बन के इस बहू ने राख कोन सक्या, फेर बेटी बना के इसका कन्यादान करण का मौका देता हूँ। पवन, ठीक सै, तू ठीक कहे, इसने भी तो सहारे की जरूरत सै हर कोई ने। मेरे भी तो एक बेटा है, मैं इसकी खुशी के खातर सब कुछ कर सकूँ हूँ। अर तू रोवे ना, आज तै या मेरे घर की बहू सै। अरे काका, नू ना सोचिए अक थारा एक बेटा मर गया, मैं भी थारा बेटा हूँ। थारे तै दूर कोन्या हम। काका, देख, दुख सुख माणस के लाग्या हो। काका, देख, बावली बात ना करे, मेरी बात सुन। देख, वा दुख की घड़ी थी, वा तो मैं नहीं ल्या सकता, लेकिन हाँ, आगे थमने किसी चीज की जरूरत पड़ेगी ना, तो कोडे भी टोक लियो, थमने खड़्या पाऊंगा। बेटा। भाभी। नू बता, तेरी खुशी है ना इसमें? तेरी खुशी तै बढ़कर म्हारे खातर किमे कोन्या। कदे नू सोचे, माँ बाबू ने कह दी, तो मैं हाँ भर दूँ। ना माँ, जो तुमने सोच लिया, बढ़िया ही सोचा है। पर तुम के बुरा सोचोगे मेरा? भाभी, के बूझो बालक तै? हाँ बेटा। खुश रहो। खुश रहो बेटा। अरे काका, मन्ने एक बात और बता दे, उस बात का आज मैं खुलासा करूं। नू बता, तेरे आगे वा बात किसने कही थी अक आमीन थारी बहू गेल्या गलत बतलावै था? बेटा, छोड़ ना इस बात ने। ना बेटा, मैं बता दूंगा, बता दूंगा मैं। फिर एक बात और कहूंगा, मैं बात बता दूंगा, फिर उस बात ने आगे ना बढ़ाइए। ना, आड़े के आड़े खत्म कर दिए। हाँ, बात ने आड़े खत्म कर दूंगा। रविंद्र का बेटा हूँ। मन्ने बेरा था। काका, एक बात बताऊं, वो एक्सीडेंट भी उसे ने करवाया था। हैं? और उसकी या चालाकी थी, मोनिका मेरा आटा में आ जा। लेकिन मेरा दिमाग बहुत आगे चाले है, घोड़े तै आगे दौड़े है। मन्ने नू बेरा था, म्हारे घर की इज्जत सै, मैं आगे जाण कोन दूं। किशन सही कह रहा है बेटा, अगर जाको राखे साइयां, मार सके ना कोई, बाल ना बांका कर सके, चाहे जग बैरी होए, चाहे कोई भी बैरी हो जाओ, मगर जब भगवान साथ हो ना, तो कोई किसी का किमे कोन कर सके। ठीक सै, आ जा बेटी। अर भाई, तम के देखण लाग रहे हो, हाथ जोड़ के थारे ते प्रार्थना करां, अगर किसे बालक में दुख पड़ जा, तो भाई उस बालक का साथ दियो रे, न्यू गैल ना लागियो, जो वीडियो में दिखाया गया। अरे भाई, भगवान की मर्जी के आगे किसे की नहीं चालेगी रे। हाँ। न्यू नहीं बेरा है, यो इंसान का चोला एक भगवान का प्रसाद सै, यो कद दे दे अर कद खोस ले भाई। तो इसमें ना बहुआं की गलती होंदी, अर ना भाई बेटियां की गलती होंदी। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।